गोंय राज्याच्या संदर्भात विविध कार्यक्रमाचे आयोजन आमच्या भारतीय पक्षाच्या वतीन जाल्लें आसा. खास करून ज्या वेळाचेर स्वेरिंग इन सेरेमनी जातली तदनंतर आमचे प्रत्येक विलेज पंचायत ज्यो आसात त्या विलेज पंचायतीत एक म्हणल्यार आदरणीय आमच्यो नवे राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांचो फोटोग्राफ जो आसा तो प्रत्येक पंचायतीन लागचो अशे तरेचे मानस भारतीय जनता पक्षाच्या वतीन किंवा हेजो आदर राष्ट्रपती म्हणून तसो एक नियोजनबद्ध असो एक कार्यक्रम केल्लो आसा. श्रीमती द्रौपदीजी मुर्मू हेंचें ल्हानपण म्हणजे आमी म्हणटात लॉगवूड ते व्हाईट हाऊस पर्यंत हो जो पळय प्रवास असो जो आसा तो म्हणल्यारूच लॉगवूड ते राष्ट्रपती भवन म्हणजे झोपडी से राष्ट्रपती भवन तक एक प्रवास हो जो आसा पळय तो घडये आदरणीय आमच्या राष्ट्रपती यांनी सुद्दां केन्नाच दोळे मुखार किंवा स्वप्नान सुद्दां चिंतून आसतले. आणि म्हणूनच एक उमेद आणि खास करून सबंद देशातले जे गरीब लोक जो आसा जो विकर सेक्शन जो आसा त्यांच्या खातीर ही खरोखरूच एक प्रेरणा जावन आसा. इतले मजगती मावळतो राष्ट्रपती रामनाथ कोविंदान देशाकडेन संवाद साधलो. I firmly believe that our country is getting equipped to make the 21st century the century of India. Dear citizens, during the 5 years of my term, I have discharged my responsibilities to the best of my ability. I have been conscious of being a successor to great icons like Dr. Rajendra Prasad, Dr. S. Radhakrishnan and Dr. APJ Abdul Kalam. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.